ज्वजलपा स्वकुमि पासापिं, जिगु थ्व च्यानल नवीन शाक्य पोडकास्ट युट्युबय् वनाः सब्स्क्राइब यानादिसँ। सुभाय्। ज्वजलपा। जिगु नां मञ्जुश्री रत्न बज्राचार्य खः। जि येँदेया श्रीखण्ड तलमूल महाविहार, अय्‌दुगु येँ देशय् दुगु 18गू महाविहार मध्ये छगू, लाय्‌कू पुइलय् लाःगुपति छगूयां छगू जक विहार, श्रीखण्ड तलमूल महाविहार, झीसं धायेगु सिखं मू बाः धकाः धाइ। व विहारयाम्ह जि सर्वसंघ खः। अय्‌दु जि अन विहारया कुलपुत्र जुल। अले हानं जि थ्व येँ देय्‌या राजगुरुजु नं खः। राजगुरुजु धायेबलय् चाहिँ राज्य स्तरं नं, राज्य स्तरय् यायेमाःगु गुलि नं, वज्रयानी बौद्ध विधि कथं यायेमाःगु पुजा आजा, अले विभिन्न संस्कारत जुल, बौद्ध संस्कारत यायेगु लागि चाहिँ राजगुरुजुं नं यायेगु धइगु चाहिँ अधिकार बियातःगु जुल, लालमोहर बिया। अथे चाहिँ येँ देय्‌या बौद्ध समाज, अय्‌दु येँ देय्‌लय् च्वंगु 18गू महाविहारपिनिगु राष्ट्रिय संगठन धायेमाल। व देय् आचार्य गुथि, देय् आचार्य गुथि दुपिं गुलि नं बज्राचार्यपिं खः। व बज्राचार्यपिन्त व्यवस्थित यायेगु लागि व राजगुरुजु व्यवस्था यानातःगु दु। व राजगुरुजु नं जि हे जुल। अले थ्व राजगुरुजु व्यवस्था श्रीखण्ड तलमूल महाविहारयात जिम्मा बियातःगु जुल। अले श्रीखण्ड तलमूल महाविहारं चाहिँ 18गू महाविहारय् च्वंपिं बज्राचार्यपिनि दथुइ समन्वय यानाः थ्व बज्राचार्यपिनिगु पति राष्ट्रिय संगठन धायेमाल, मंकाः संघ, व देय् आचार्य गुथि खः। उके जूपिं बज्राचार्यपिनित चाहिँ छथाय् एकबद्ध यायेगु, इमित व्यवस्थित यायेगु ज्या चाहिँ याना वइच्वंगु जुल। जि नापं जि चाहिँ आः कुमारी छेँ धकाः धाइ, झी येँ देय्‌लय् कुमारी, राज्य कुमारीया पति गुलि नं पुजा आजा यायेगु खः, वज्रयानी बौद्ध विधि कथं यायेगु, व नं जिं हे याना वइच्वनागु दु। आः जि वने प्रव्रज्या संवर, व त झीगु भाषां बोलीचाली बरि छुइगु धकाः धयातःगु दु। बरि छुइगु धाःगु हे उकिया अर्थ खः, वन्दना याये बहःम्ह व्यक्ति दय्‌केगु, वन्दना याये योग्यम्ह मनू दय्‌केगु धयागु चाहिँ थुकिं क्यनातःगु दु। छाय्‌धाःसा थ्व प्रव्रजित जुइगु, भिक्षु जुइगु, प्रव्रज्या संवर ग्रहण यायेगु धयागु चाहिँ नियमय् च्वनेगु। मला, गु नियमया कारणं यानाः झीके चाहिँ राग, द्वेष, मोह थें न्यागु बांमलाःगु चिजत झीके मदया वनी। जब झीके राग, द्वेष, मोह थें न्यागु पति बांमलाःगु चिजत मदइ, अले झीसं मेपिनिगु लागि हित यायेगु लागि ज्या याये फइ। अले अन चाहिँ एक आपसय् अन मैत्री भाव उत्पन्न जुइ, करुणा उत्पन्न जुइ, अले एक आपसय् चाहिँ अन चाहिँ समन्वय जुयाः चाहिँ एक आपसय् भाइचारा उत्पन्न जुयाः अले अन शान्तिया पति प्रादुर्भाव जुइ, अले शान्ति कायम जुइ। अले मनूतय् मनूतय् बिचय् एक आपसय् चाहिँ सहयोग भावना उत्पन्न जुयाः एक आपसय् दुःख सुख चाहिँ बाँडे यायेगु नं अज्याःगु वातावरण उत्पन्न जुइ। अय्‌जुयाः चाहिँ थ्व प्रव्रज्या संवर ग्रहण याये, संवर धयागु ला छगू किसिमं नियम धाःगु जुल। थ्व संवरत झीसं ग्रहण याये, झीसं कायेगु धयागु हे थ्व प्रव्रजित जुइगु खः छगू किसिमं धाःसा। अले लिपा चाहिँ, अले अथे चाहिँ प्रव्रजित जूपिं, मतलब चाहिँ शीलय् च्वने धुंकूपिं, नियमय् च्वंच्वंपिं व्यक्तिपिं धइपिं ला मेपिं पृथकजन, साधारण मनूतय्‌सिबें भचा फरक जुइगु हे जुल। छाय्‌धाःसा इमिसं ला बांलाःगु भिंगु ज्याय् वनीपिं जुल। अय्‌जुयाः इमित चाहिँ वन्दना योग्यपिं मनूत धकाः चाहिँ इपिं वन्दना योग्यपिं धकाः चाहिँ अपभ्रंश चाहिँ बरि छुइगु, वन्दना योग्यम्ह मनू दय्‌केगु धयागु चाहिँ अर्थय् चाहिँ थ्व बरि छुइगु धयागु चाहिँ वइच्वंगु खः खास ला। विशेष यानाः चाहिँ झी नेपाल मण्डलय् धायेमाल बज्राचार्य व शाक्य भिक्षुपिं या कुलपुत्रपिं अय्‌पिं काय् मस्तय्‌त चाहिँ थ्व बरि छुइगु चलन न्हापांनिसें चले जुया वइच्वंगु दु। दकलय् न्हापां ला बरि छुइत न्ह्यः दकलय् न्हापां ग्वय्‌रां तयेगु धाःगु वइ का, दकलय् सुरुं दिना। ला, पिने न्ह्यः ग्वय्‌रां तयेमाः। ग्वय्‌रां तयेगु धाःगु चाहिँ व विहारयापिं, मला, मुख्य व्यक्तित्वपिंके चाहिँ स्वयं अनुमति कायेगु का। मतलब, व भिक्षु जुइपिन्सं जिमित प्रव्रजित यानाबिज्याहुँ धकाः चाहिँ किसली तयाः, अले ग्वाः ग्वय् तयाः चाहिँ झीत चाहिँ अनुरोध यायेगु, आग्रह यायेगु धायेमाल मला। यायेगु हे ग्वय्‌रां तयेगु। अले अबलय् चाहिँ ग्वय्‌रां तयेबलय् चाहिँ क्वाःपाःद्यःत नं तइ, अले थाय्‌पापिं धइपिं व विहारयापिं संघ जुल। संघयाके चाहिँ स्वीकृति मकाःकं विहारय् चाहिँ भिक्षु याइ मखुत, अन संघ बने याइ मखुत। अय्‌जुयाः चाहिँ मुख्यपिं अन थाय्‌बापिन्त, व आचार्य, गु बीम्ह आचार्य, पुजा याइम्ह आचार्य, उपाध्याय, इमित नं ग्वयाः तयाः चाहिँ अनुरोध याइ, अन प्रार्थना यायेमाः जुल। जिपिं आः जिमित चाहिँ, जिमिसं चाहिँ थथे वा ग्वय् किसली ज्वनाः चाहिँ छःपिनि न्ह्यःने वइच्वनागु दु। जिमित कृपया जिमित चाहिँ भिक्षु यानाबिज्याहुँ, प्रव्रजित यानाबिज्याहुँ। जिपिं भिक्षु जुइगु इच्छा जुल धकाः जिमिसं अनुरोध याःगु जुल। अले व ग्वाः काःगु धइगु स्वीकृति ब्यूगु जुल। कयाः चाहिँ अले ग्वय् दान तयेगु धाःगु जुल का। अले ग्वय् दान तये धुंकाः चाहिँ छु यायेमाल, अले आः सुचिनिचि यायेमाल। व मस्तय्‌त चाहिँ सुरक्षित यायेमाल। भिक्षु जुइम्हय्‌सित अनेक बाधा अडचनत वये फु। अय्‌जुयाः चाहिँ सिखंमू बालय् विशेष छगू दँ यचिं कायेगु धाःगु छगू पुजा यायेमाःगु दु। अबलय् चाहिँ विभिन्न द्यःपिन्त आह्वान यानाः कलशय् चाहिँ इमित द्यःपिन्त चाहिँ साला हयाः चाहिँ अले व कलशया लः चाहिँ मस्तय्‌त अभिषेक बी। व धइगु चाहिँ व फुक्क द्यःपिंपाखें व मस्तय्‌त चाहिँ सुरक्षित यानातयेगु। छुं इमित विघ्न बाधा मवयेक अथवा भिक्षु जुइपिं जुल, आः थिमित चित्त, काय वाक् चित्तं चाहिँ थिमि सुरक्षित यायेगु हिसाबं चाहिँ व यचिं लः कायेगु जुइ। अले काये धुंकाः चाहिँ छसरा भोजन धकाः धाइ। छसरा भ्वय्, छसरा भ्वय्‌त थौं अपभ्रंशं जुयाः छ्वये लापु धकाः धयाबिल। तर चाहिँ पुलां पुलां किताबय् स्वःसा छसरा भ्वय् धकाः धाइ, छसा जक नयेगु। अले उखुन्हु चाहिँ सुचिनिचि यानाः सफा सुग्घर याये धुंकाः, लुसि लासि ध्यनाः याये धुंकाः चाहिँ अले मस्तय्‌त चाहिँ हल्का खाना, छसरा जक, मेमे भ्वय् नयेबलय् निकः स्वकः लइकाः जुयाः नः वइ धाःसा अबलय् छगू जक सादा खाना नकेगु, छसरा जक तयाः नकेगु। व नं चाहिँ पचय् याये अःपुगु, शरीरय् वायु उत्पन्न मजुइगु, शरीर हानि नोक्सान मयाइगु, अज्याःगु खाना तयाः चाहिँ नकेगु। अले उइत चाहिँ, उइत धाइ जुल, अले छसरा भ्वय्। अले उयां कन्हय् खुन्हु हानं छु जुइ, दुस्वः धाःगु जुइ, अधिवासन। अले केशाधिवासन। अबलय् चाहिँ मस्तय्‌त धलं दंकी। अले बुद्ध धर्म संघया शरणय् छ्वयेगु, मला गुरुपिन्त पाप यायेगु, याये धुंकाः चाहिँ अले सबै बिना ध्यान भावना जुइ गुरुमण्डलय्। व जुइ धुंकाः चाहिँ अले व मचायापट्टि सँ चाहिँ आंगछाय् चाहिँ लुँ घाकेगु ज्या जुइ अन। सँयात अधिवासन याःगु, सँयात शुद्ध याःगु, गु सँ चाहिँ चान्हय् छ्वयेत्यंगु सँ खः, उइत शुद्ध यानाः चाहिँ याःगु नं अन ज्या जुइ व। उइत चाहिँ दुस्वः अधिवासन धकाः धाइ। अले उयां कन्हय् खुन्हु पूर्ण जुल, पूर्ण धाःगु मुख्य दिन व जुल। व उखुन्हु मुख्य दिनय् चाहिँ अले इमित चाहिँ इमिसं चाहिँ बुद्ध धर्म संघया शरणय् वनी इपिं। अले गुरुपिन्त चाहिँ जिमित भिक्षु यानाब्यु धकाः चाहिँ इमिसं अनुरोध याइ। अले गुरुपिन्सं नं छिपिं पञ्चशीलय् च्वने फुपिं खः कि मखु, पञ्चशीलय् थें च्वनीगु जूसा अष्टशीलय् च्वनीगु जूसा छिमित भिक्षु यायेगु जुइ धकाः चाहिँ गुरुपिन्सं धाइबलय् मस्तय्‌सं जिपिं पञ्चशीलय् च्वने, अष्टशीलय् नं च्वने धकाः इमिसं प्रतिबद्ध जाहेर यात, आः का छिमित अय्‌सा भिक्षु यायेगु जुल धकाः चाहिँ इमिगु चाहिँ गु सँ खः, सँ खाकाः चाहिँ इमित चाहिँ अले भिक्षु ग्रहण याइ। भिक्षु जुइत माःगु चाहिँ चीवर वस्त्रत इमित प्रदान याइ। गुल्पाः, भिक्षा कायेत माःगु गुल्पाः जुल। जिपिं बुद्ध धर्मयापिं खः धकाः धयागु चाहिँ प्रतीक रूपं सिसलाकू इमित नं प्रदान यानाबी। अले इमित अय् जुल ला, भिक्षु जुल। भिक्षु जुइ धुंकाः इमित सप्तव्रत, के भगवान बुद्ध जन्मे जुल न्हय्‌पलाः छिना बिज्यात धकाः धाइ मखु ला। अय् धाइ थें न्हय्‌पलाः छिना, अले क्वापाः देथाय् दुने दुहां वना, क्वापाः देय्‌गु दर्शन याकी इमित। अले चाहिँ पिहां वयाः धर्मगण्डी नं थाकी। त्यो चाहिँ आः व पूर्ण रूपं भिक्षु जुल। भिक्षु जुइ धुंकाः आः भिक्षु चर्या याये माल। अय् जुयाः इमित हानं मेगु निन्हु समय बी। निन्हु समय चाहिँ उखुन्हु दिनंनिसें, अले मेगु निन्हु समय तक चाहिँ इमि विभिन्न थासय् वनाः चाहिँ भिक्षाटन यानाः भिक्षा काः वनीगु ज्या जुइ। अले उखुन्हु चाहिँ अले आः झी येँयागु चलन अनुसारं चाहिँ उखुन्हु देश जात्रा धकाः वनेमाः। देशय् गुल्पाः चीवर वस्त्र बीबलय् धाइ कि जिपिं विभिन्न थासय् त्वाः त्वालय् ग्राम नगरय् चाःहिउ वनेत जिमित पिण्डपात्र ब्यु, जिमित वस्त्र ब्यु, अले जुजुयाथाय् वनाः भिक्षा काः वनेत जिमित पिण्डपात्र, थ्व चीवर वस्त्र ब्यु धकाः चाहिँ अन प्रार्थना याकेमाः। अय् जुयाः चाहिँ इपिं चाहिँ विभिन्न देशय् त्वालय् त्वालय् चाःहिउ वंकी। अले चाहिँ झीगु चलन अनुसार हनुमान ध्वाखा नं पुलांगु जुजुया दरबार जूगु जुयाः हनुमान ध्वाखाय् वनाः नं अन वनाः भिक्षा काः वनी। भिक्षा काः वनी। अले धयागु मतलब जुजुं नं इमित मान सम्मान यायेमाः भिक्षु जूपिन्त। जुजु जक अथे मखु, जुजुं नं मान सम्मान यानाः जुजुपिन्सं नं इमित चाहिँ भिक्षा बीमाः। धयागु भाव किसिमं चाहिँ झीपिं चाहिँ हनुमान ध्वाखाय् राजकुलय् वनाच्वंगु जुल। आः थन चाहिँ थौंकन्हय् आः न्हू चलन, न्हू सुरु याःगु जुयाः नं वज्रयान महाविहारय् नं अन प्रव्रजित जूपिन्त हनुमान ध्वाखाय् मखु, आः देशय् पति राष्ट्र प्रमुख राष्ट्रपतिथाय् वनाः भिक्षा काः वनीगु धयाः चाहिँ व राष्ट्रपतिथाय् वनाः भिक्षा काः वनीगु चलन जुल। आः छि सिकःमि बांलाक नं राष्ट्रपतिथाय् वनाः काः वनेगु धकाः धयाः चाहिँ राष्ट्रपतियात धयाः राष्ट्रपतिं स्वीकृति बियाः राष्ट्रपतिथाय् वनाः अन प्रव्रजित जूपिं भिक्षुपिन्त चाहिँ अन राष्ट्रपतिं चाहिँ भिक्षा बिल। भिक्षा बिल। व चाहिँ झी प्रोसेस हे दु, जुजुथाय् वनेमाःगु छकः। छाय्धाःसा जुजुं नं धर्मयात संरक्षण मयात धाःसा, राज्यं धर्मयात संरक्षण मयात धाःसा व धर्म नाश जुयावनी धइगु चाहिँ झी इतिहासं क्यनाच्वंगु दु, मखु ला। अय्‌जुयाः झीसं थ्व परम्परायात ल्यंकेगु लागि नं झीपिं चाहिँ व राष्ट्रपति भवनय् वनाः चाहिँ यानागु जुल। अले व धुंकाः चाहिँ प्यन्हु प्रव्रजित जूगु प्यन्हु दुखुन्हु, अले आः न्ह्याबलें ला गृहस्थी च्वनी मखुत। न्हाचः जिं सुरुं धाइथें थ्व प्रव्रजित जुइ धइगु हे झी वज्रयान परम्पराय् चाहिँ जीवनभर प्रव्रजित जुयाच्वनीगु मखु। हानं प्रव्रजित जुयाः उकी उपति शीलत आचरणत पालन यानाः हानं गृहस्थीत्वं लिहां वयाः चाहिँ अले चाहिँ जगत हितया लागि ज्या याः वले। गृहस्थी च्वनाः ज्या याः। गृह त्याग यानाः मखु कि, गृहस्थी च्वनाः ज्या याः धाःसा अझ अप्वः बांलाक झीसं चाहिँ ग्वाहालि याये फइ। व हिसाबं चाहिँ अले गृहस्थी दुहां वयाः अले हानं जिमिसं चाहिँ आः जिमि गृहस्थी च्वनाः जिमिसं चाहिँ जगत हितया ज्या याये, जिमित चाहिँ आः गृहस्थी च्वनेगु उपति अनुमति ब्यु धकाः चाहिँ व प्रव्रजित जूपिन्सं भिक्षुपिन्सं अनुरोध यात। अले चाहिँ गुरुपिन्सं चाहिँ का छन्त जुल धकाः चाहिँ व चीवर वस्त्र लित कयाः इमित गृहस्थी वसः लःल्हाइ। अले गृहस्थी च्वनाः इमिसं अले व आः गृहस्थी बोधिसत्व चर्या धकाः धाइ। मखु ला, व भगवान बुद्ध नं बुद्ध जुइ न्ह्यः एक जन्म जन्मान्तर तक बोधिसत्व चर्या धइगु मेपिनि हितया लागि ज्या यायां अन्तिमय् बुद्ध जूगु जुल। अथे चाहिँ जि नं भगवान बुद्धं थें जि बोधिसत्व चर्या याये धकाः चाहिँ अज्याःगु उपति ज्या यानाः अले बोधिसत्व चर्या ज्या याना वनी वं। हला। आः बज्राचार्य जूसा वं पुजा विधित सय्‌काः हानं बज्राचार्यपिनि हानं आचार्याभिषेक धकाः उइत आचार्य याइ। आचार्य यात चाहिँ वं विभिन्न पुजा आजा याः, उइत अधिकार प्राप्त जुल, ज्ञान प्राप्त जुल। अले व ज्ञान कयाः अले थः जजमानपिनि हितया लागि वं विभिन्न प्रकारं ज्या याना वनी वं। अले थ्व कि थ्व हे धइगु चाहिँ छु उपाय कौशल्य अपनय् यानाः गज्याःम्हसित गय् यानाः उपकार याये माले धइगु चाहिँ व गृहस्थी च्वंम्हस्यां जक अप्वः थुइ, न कि चाहिँ गृह त्यागिं थुइ व। अले वं गृह त्यागिं चाहिँ उकी अज्याःगु उपति भौतिक सम्पत्ति नं आर्जन याये फइ मखु। गृहस्थी च्वंम्हस्यां नं सम्यक आजीविका यानाः चाहिँ वं चाहिँ धन आर्जन यानाः मेपिन्त ग्वाहालि याये फइ। अय्‌जुयाः चाहिँ गृहस्थी च्वनाः याये अप्वः प्रभावकारी जुइ जुयाः चाहिँ अले झीपिं चाहिँ हानं गृहस्थी दुहां वयाः चाहिँ व बोधिसत्व चर्या, बोधिसत्व चर्या नं बुद्ध जुइ, अन्तिम अवस्था बुद्ध जुइ, जगत हितया लागि बुद्ध जुइ धइगु अज्याःगु लक्ष्य ज्वनाः चाहिँ अले वं चाहिँ थःगु जीवन हनावनी। थ्व चाहिँ झीगु बर्सुया सन्दर्भय् जुल। आः गुलिपा धइगु ला, इमिसं पिण्ड, गृह त्यागीतय् चाहिँ छु जुइमाल धाःसा थौंकन्हय्, थौं भिक्षा कयाः, भिक्षा काःगु थौं हे तक जक कायेमाः। छछाः नयेत गाक्क जक वं भिक्षा कायेमाः। वं ल्यंकातये, सञ्चय यानातये धइगु अज्याःगु भावना उके दइमखु। जब अज्याःगु भावना यात धाःसा उके लोभ बढे जुयावनी। थौं जा अप्वः चाहिँ कन्हय् भिक्षा काःम्ह, थौं जा अप्वः नये धइगु जुइ। तर भिक्षा काःबलय् छछाःयात गाक्क जक वं भिक्षा कयाः, काल दत धाये उति सिधल का, व भिक्षा काये रोके यायेमाल का वं। व नं छु, छगू थलय् तयाः जक, थलय् थःत माःछि जक व थलय् तयाः चाहिँ कायेमाल। थल नं यक्व चाहिँ वं छ्यला तये मजिल, सञ्चय याना तये मज्यू व। यदि छुं जुयाः व थल नं झ्यालय् मजुल, स्यन धाःसा जक वं फेरे यायेमाः। मखु धयासा व थल नं फेरे मयासें उके थःत शरीर जीवन धान्हय्‌त माःगु उलि जक वं खाद्य वस्तु चाहिँ नये नं माः, नयेमाः। व नं अकालय् नये मज्यू, न्ह्यःलाःबलय् नये मज्यू, छगू समयलय्, थुलि समयलय् भित्र नयेगु धयागु चाहिँ हिसाबं नयेमाः। व जुल धाःसा, पिण्डपात्रय् जुल धाःसा, अले चाहिँ चीवर वस्त्र नं अथे जुल। चीवर गेरु वस्त्र धयागु छगू गृह त्यागी उपति छगू सन्देश चिं जुल। अय्‌जुयाः गृह त्यागी व नं चाहिँ भगवान बुद्धया पालय् ला अझ चीवर वस्त्रत ला मसानय् वांछ्वयातःगु सीम्हय्‌सिगु कापः। व नं स्वानाः सिनाः, टुक्रा टाक्री स्वानाः, वइत चाहिँ सिमा ख्वलाय् तयाः दाय्‌काः उके छुं किटाणुत दःसा मदय्‌काः वइत सीगु उपति खरानी कलर व चाहिँ सिमाया हःया कलर यानाः अले चाहिँ व न्यागू चीवर न्ययेगु। हानं चीवर नं पहिला चीवर फीगु न्यना मजिल धाःसा, बँय् लायेगु उपति लासा दय्‌केगु, हानं व मजिल धाःसा ल्हाः वइगु कापः भ्वाथः दय्‌केगु। चीवर नं छकलं स्वात्त वांछ्वये मज्यू, भ्वाथः जुल। उकित अप्टिमम युज यायेमाः भिक्षुतय्‌सं। अज्याःगु नियम दय्‌कातःगु दु भिक्षुपिन्त। भिक्षुपिं नं यक्व थाकु। अज्याःगु दय्केमाः। अले उइ किसिमं चाहिँ झीसं चाहिँ व चीवर वस्त्र, आः झी हानं गृह त्याग ल्याहांपिं जुयाः झीसं चाहिँ व म्हासु अज्याःगु चीवर फीनि मखु, ह्याउँगु चीवर फीगु चलन दइ, फरक जुइ। वर्षीबलय् ह्याउँगु चीवर फीकी, व म्हासु अज्याःगु गेरु रंगपट्टि चीवर बी मखुनि। अले मेगु चाहिँ ल्हातय् दुने सिसिरिका धाल, व झीसं सिसलाकुल जुल, शिक्षाकुल धाःगु जुल। धयागु मतलब जि चाहिँ बुद्ध धर्मयापट्टि फलो याइम्ह खः धयागु चाहिँ छगू चिन्ह जुल का व। उके चाहिँ चिबाद्यः धयागु जुल। चिबाद्यः धयागु हे छु जुल धाःसा बुद्ध धर्मय् चिबाद्यः स्थान धयागु बुद्ध जुइगु मार्गचित्र। बुद्ध जुइत छु छु यायेमाः धयागु खँ चाहिँ छगू चिबाद्यःनं नं क्यनाच्वंगु दइ का। छगू वज्रधातु चैत्य धाइ। व वज्रधातु चैत्यं चाहिँ छु क्यनाच्वंगु दइ धाःसा बुद्ध जुइत छु छु आचरण यायेमाः ले, गु किसिमं वनेमाः धयागु चाहिँ व क्यनाच्वंगु थः चिबालय् व क्यनाच्वंगु दइ। फेरि जगंनिसें स्वयावन धाःसा गजू तक वनीबलय् चाहिँ गजू तक धयागु अवस्था धयागु बुद्धत्व प्राप्ति अवस्था थ्यन धाःगु, गजूलय् थ्यन धाःगु जुल। उके त्रयोदश भुवनत विभिन्न व बोधिसत्व चर्या याना वन धाःसा व विभिन्न भूमित पार याना वनी। विभिन्न दान शील आदि पारमिता पूर्ण याना वंसे व स्टेप बाइ स्टेप चाहिँ थाहां वनी। विभिन्न चाहिँ भूमित थाहां थाहां वं चाहिँ अप्टिमम भूमि थ्यन धाः, अले वं बुद्धत्व प्राप्त याइ धयागु। व यो शिखर च्वय् च्वका उस्तिस। व चाहिँ बुद्धत्वया अवस्थाय् क्यनातःगु जुल। अज्याःगुपट्टि बुद्धत्वया अवस्थाय् क्यनेगु चिबा यो अज्याःगुपट्टि जि अनुसरण याइम्ह खः, व मार्गय् वनाच्वनाम्ह खः धयागु क्यनेत चाहिँ व सिसलाकु ज्वंकूगु का वइत। अले छत्र धयागु ला आः छगू किसिमं चाहिँ छगू, मतलब छगू ला आः प्राकृतिक रूपमा निभाः लःयात छेके यायेगु नं जुल, मखु ला। आः छत्र धयागु नं भगवान बुद्धयात नं झीसं लुम्बिनी वनय् बिज्याःबलय् इन्द्रं छत्रं कुइकाः वःगु धयागु चाहिँ अज्याःगु झीसं स्वयाच्वनागु दु। ततःधंपिं मान्यजनतय्त, वन्दना योग्य या बहःपिन्त चाहिँ छत्रं कुइके माः धयागु दु का। अय्‌जुयाः झीसं चाहिँ द्यःपिन्त छत्रं कुइकेगु धाये थें झी मेमेबलय् कय्‌ता पुजा यायेबलय् छत्रं कुइकी मखु। छत्रं कुइकी कि द्यःपिन्त कुइकी, कि अज्याःगु ततःधंपिं थाय्‌बातय्‌त कुइकी, मखु ला। कि मखुसा वर्षीबलय्, वर्षी समयलय् भिक्षु जुइबलय् इमित छत्रं कुइकी। थ्वयां चाहिँ व मनू वन्दना याये योग्य दु, बांलाःगु भिंगु आचरण याइपिं खः, अज्याःपिन्त चाहिँ छत्रं कुइके माःगु जुल। अय्‌जुयाः चाहिँ व छत्रं कुइकेगु नं व चाहिँ झीसं कुइका वइच्वंगु जुल। आंसा धयागु हे छगू चाहिँ गृहस्थया चिं का व। गृहस्थया चिं। आंसा ततेगु धयागु गृहस्थया च्वनेगु चिं जुल। आंसा ध्यनेगु धयागु छु? गृहस्थी त्याग याःपिं धाःगु जुल का। अय्‌जुयाः झीसं चाहिँ छेँ त्याग यानाच्वंपिनि आंसा दइ मखु का। मखु ला। छेँय् च्वनाः गुगु क्रियाकलाप यायेमाःपिनि बर्मूत जुल, मेमेगु जातिपिनि आंसा ततःगु जुल। इपिं गृहस्थी च्वनाः च्वनीपिं जुल। अले झीपिं छु जुल? आंसा ध्यनेगु धयागु हे श्रमण धाःपिं जुल। व चाहिँ गृह त्याग यानाः वनीपिं। अज्याःपिनि चाहिँ आंसा ध्यंगु जुल का। तर झीसं स्वये, झीसं प्यनेगु लागि जूसां गृह त्याग यात। अले अबलय् चाहिँ आंसा ला ध्यन, मखु ला। तर पिने गृहस्थी त्याग यानाः जक च्वनाः जक झीसं गुलि मेपिन्त उद्धार याये माःगु खः, गृह त्याग यानाः याये फइ मखु। छु कारण धाःसा मेपिन्त उद्धार यायेगु लागि, मेपिन्त ग्वाहालि मदत यायेगु लागि दकलय् पहिला थः सक्षम जुइमाल का। थःके ज्ञान नं दयेमाल। मेपिन्त बांलाःगु भिंगु लँपुइ छ्वयेत सबभन्दा पहिले थःके ज्ञान दयेमाल। अले थःके व भौतिक सम्पन्नता नं जुइमाल। छाय्‌धाःसा थःके सम्पत्ति मरुसा उइत छुं आः नये मखंम्हय्‌सित गय् यानाः उद्धार याये, उइत नयेगु ला नयेगु बीमाल। थःके नयेगु मरुसा उइत नयेगु बी फइ मखु झीसं। अले सुं ध्यबा मरुम्ह जूसा, गरिबम्ह जूसा उइत उद्धार यायेत ध्यबा बीमाल। उइत भौतिक रूपमा छुं ग्वाहालि यायेमाल धाःसा थःके सम्पत्ति दयेमाल नि। व सम्पत्ति गृह त्याग याःम्हस्यां वं आर्जन याये फइ मखु वं। वं छु याये, गृहस्थी च्वनाः बांलाःगु, मखु ला, सम्यक आजीविकायापट्टि भगवान बुद्धं कने बिज्याःगु सम्यक आजीविका धयागु चाहिँ मेपिन्त हानि नोक्सानी मयासें याःगु कमाइ, कमाइ यानाः अले व सम्पत्ति झीसं चाहिँ अले मेपिनि हितया लागि व छ्यलेमाल। हला, सम्यक आजीविका यानाः कमय् जूगु सम्पत्ति चाहिँ अले मेपिनि लागि दान धर्म यायेगु, मेपिन्त ग्वाहालि यायेगु। अय्‌जुयाः चाहिँ झीसं गृह त्याग यानाः च्वनेगु मखु कि, छकः गृह त्याग यानाः नियम शील संवरय् च्वनाः चाहिँ उकी अध्ययन अनुसन्धान यायेगु धायेमाल। छगू किसिमं अध्ययन अनुसन्धान यानाः झी चाहिँ उकी अभ्यस्त जुइगु। अभ्यस्त जुइ धुंकाः व हे शीलयात नं झीसं गृहस्थी च्वनाः नं पालन याये ज्यू। गृह त्याग यानाः जक पालन याये माःगु मरु। गृहस्थी दुहां वयाः नं पालन यानाः चाहिँ अले चाहिँ इमित बांलाःगु भिंगु चाहिँ किसिमं चाहिँ झीसं ग्वाहालि याउ। आकांक्षा धिनीबलय् नं झीसं ब्वनीगु छगू शब्द दु। आकांक्षा धिनीबलय् सर्वबालान् छेदय छेदय हुँ फट् धकाः ब्वनीगु व। थ्व मतलब उइके दु अज्ञानता, गु अज्ञानता दइनि मनूतय्के मसियाच्वंगु खँ अज्याःगु फुक्क मरय् वनेमा धकाः चाहिँ अज्याःगु सँइत चाहिँ छगू अज्ञानताया रूपय् कयातल। बांमलाःगु चिज। अज्याःगु आकांक्षा ध्यना छ्वःबलय् चाहिँ अले सर्वबालान् अज्याःगु बांमलाःगु अज्ञानता फुक्क नाश जुइ हुँ, मरय्‌मा थुइके धकाः चाहिँ अले व बिहारीम्ह थकालिं आकांक्षा ध्यना बी वइत। अले हानं न्हाय्पं छकः नं प्वाः खंकी मुलुं। न्हाय्पं प्वाः खनीबलय् हानं धर्म शब्द विधिकरणे स्वाहा। छगू न्हाय्पनं बांलाः बांलाः धर्मया शब्द जक न्यनेमा। म्वाःमरुपति मखुला, ज्यालय् मजू, अज्याःगु खँ न्यने म्वालेमा। न्ह्याबलें थ्व न्हाय्पनं भिंगु बांलाः मेपिन्त उपकार जुइगु शब्द जक न्यने फयेमा धकाः चाहिँ अज्याःगु भावना यानाः न्हाय्पं प्वाः खंगु जुइगु नं। मखुला। अय्‌सा चाहिँ अले हानं अन कय्‌ता नं च्वं। पहिला चाहिँ अरुवा कय्‌ता धाःगु चिंका तइ। कय्‌ता धाःगु चीकीबलय् पहिला चाहिँ कय्‌ता चीगु धइगु गृहस्थी च्वनीगु छगू प्रतीक जुल। छेँय् च्वनीबलय् लाज लज्जा दइगु जुल। अले व जब भिक्षु यानाः लं फिकी, फिकाः व कय्‌ता छफुना छ्वइ धइगु मतलब उइत चाहिँ अन गेह त्याकेत कय्‌ता आवश्यक मरु। मतलब अय्‌सा व चफुकू जुल। अले हानं व लिपा चाहिँ थः गृहस्थी वसः फिकाः उइत हानं व दुहां वइ वं। अले गृहस्थी च्वनाः हे वं समाजया सेवा यायेगु, प्राणीपिनिगु सेवा यायेगु चाहिँ ज्या याइ। धर्म गनेद्यः आः व बिहारय् याये माःगुपति दैनिक क्रियाकलाप जुल का। अब जब व चाहिँ प्रव्रजित जुइ यंकी, जुल ला व सम्बन्धित बिहार मखुला, व सम्बन्धित बिहारय् व संघ जुल का। आः व थ्व झीगु बिहार बाहा बही धइगु हे छगू बौद्धया, बौद्ध धर्मया शिक्षा केन्द्र खः। गन गु थासय् चाहिँ झीसं बौद्ध शिक्षा हासिल याये फइ। अन वनाः चाहिँ झीसं चाहिँ शील आचरणयापति नं झीसं चाहिँ अभ्यास यायेगु थाय् कथं जुयाच्वंगु जुल। अय्‌सा चाहिँ जब व प्रव्रजित जुइ अथवा चाहिँ वर्षी, वर्षी दाइ व बिहारयाम्ह सम्बन्धित बाहा बहीम्ह चाहिँ व संघ जुइ, अनयाम्ह चाहिँ संघ जुल। संघ जुइ साथै चाहिँ वं अन यायेमाः क्रियाकलाप हरेक हे वया चाहिँ दायित्व चाहिँ आः बढे जुल। उइत दायित्व जुल। मखुला। अय्‌जूगुलिं व नित्यकर्म, न्हिं न्हिं यायेमाः नित्यकर्म छेँ कयाः वर्ष वर्षय् जुइगु संघ भेला जुल। अले संघ दान, संघ भोजन आदि इत्यादि गुलि नं बिहारय् क्रियाकलापत जुइ बौद्ध धर्म सम्बन्धी, उके फुक्कसितं वं चाहिँ अनिवार्य सहभागी जुइमाः। यदि अनिवार्य सहभागिता वं जनय् मयात धाःसा उइत संघय् चाहिँ नं पितिने नं फु, मतये नं फु उइत। मखुला। जब संघ जुइ साथै अले वं संघ क्रियाकलाप उ मेन छगू मुख्य यायेमाः धइगु अन दैनिक नित्य पुजा न्हिं न्हिं यायेमाः, नित्य कर्म यायेमाल, क्वापाःद्यः पुजा यायेगु। अले उकें छगू नं धर्म गनेद्यःथाय् व छगू महत्त्वपूर्ण छगू सिँ ताःहाकःगु सिँ चाहिँ अन तयाः ब्वलय् क्वबियाः चाहिँ अले त्वां त्वां याइ। थ्व चाहिँ धर्म गनेद्यःथाय् चलन बुद्धकालीन समयलय् नं दुगुपति हे खः थ्व। मखुला। व गनेद्यः थाःगु धइगु हे आः धर्म देशना जुइत्यन धइगु चाहिँ अन बिहारय् च्वंपिं संघपिन्त सूचना याःगु। मखुला, अय्‌जूगुलिं उइत चाहिँ सम्मान रूपं चाहिँ धर्म गनेद्यः थाइबलय् चाहिँ न्यासि वने मज्यू धकाः चाहिँ व थाना च्वनीबलय् मनूत चाहिँ टक्क दनी। हे चाहिँ राष्ट्रिय गान हालेबलय् मसंसे टक्क दनी धाये थें व धर्म गनेद्यः थाइबलय् नं अन बिहारय् चाहिँ न्यासि जुइ मज्यू, सुक्क टक्क थः गन च्वंगु खः, अन हे चाहिँ टक्क दनाच्वनेमाः। मखुला, अज्याःगु जुल धाःसा अब धर्म गनेद्यः थाइबलय् नं प्रज्ञापारमितायापति हृदय सूत्र, हृदय मन्त्र व चाहिँ पाठ यायेमाः धकाः चाहिँ झी क्रिया समुच्चय धइगुपति ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वन। व क्रिया समुच्चय ग्रन्थ धाःगुलिं चाहिँ वज्रयानी पुजा विधि गथं यायेगु धइगु चाहिँ फुक्क उल्लेख जुयाच्वंगु सफुलिइ नं व प्रज्ञापारमिताया हृदय मन्त्र चाहिँ व धर्म गनेद्यः थायेबलय् थायेमाः धकाः धयाच्वन। मतलब व मनूके अन आः चाहिँ प्रज्ञापारमिताया धर्म देशना जुइत्यंगु दु। मखुला, धइगु मतलब गु चाहिँ अन्तिम प्रज्ञा ज्ञानयापति सम्बन्धी अन विषयवस्तुया चाहिँ धर्म देशना जुइत्यंगु दु, अन क्रियाकलाप जुइत्यंगु दु धकाः सूचना, सूचित याःगुपति भाव खः व। आः न्हापा जब भगवान बुद्धया पालय् जूसा अज्याःगु धर्म देशना याइगु जुइ न्हिं न्हिं हे। तर आः झी परिस्थिति अथे मजुल, भावया रूपमा जूसां व ल्यं दइच्वंगु जुल का। अय्‌सा व धर्म गनेद्यः थायेगु जुल। अले चाहिँ आः गु बिहारय् नं क्वापाःद्यः धइम्ह हरेक बिहारय् दुगु हे जुल। आः न्हापा जूसा व थाय् धइगु भगवान बुद्ध च्वनीगु गन्धकुटी जुल व, अथवा कोष्ठपाल देवता नं गन्धकुटी। व मेन शरीर जुल। आः दायाँ बायाँ धइगु चाहिँ धर्म देशना यायेगु, अभ्यास यायेगु थाय् जुल व। अले व हे किसिमं चाहिँ बुद्धयात पुज्याःगु भाव यानाः अले न्हिं न्हिं चाहिँ बुद्धयापति अन सं यायेगु, सुथय् चाहिँ द्यः पुज्याःगु, साँझय् सं यायेगु, अज्याःगु क्रियाकलाप चाहिँ व जुयाच्वंगु खः व। कुलदेवता धायेगु नं छगू चलन दु। झी कुलदेवतायात चाहिँ झी नेवाः भाषां देगुद्यः धाउ, देगुद्यः धाउ दु, देगुद्यः। अले चाहिँ मेगु चाहिँ आः बहालय् बहालय् दइगु चाहिँ क्वापाःद्यः। बहालय् चाहिँ क्वापाःद्यः जुल। संस्कृतं धाःसा बहालय् थ्व चाहिँ क्वापाःद्यःयात चाहिँ कोष्ठपाल देवता धायेगु चलन दुसा, बहिलय् च्वंपिन्त गन्धुरी देवता धकाः धाइ का। गन्धुरी देवता धाइ जुइ। उकी चाहिँ बहाः बहि वास्तुकला हिसाबं, अन जुइ भचा क्रियाकलाप हिसाबं चाहिँ बहाः बहि भचा फरक का। हला। अले आः चाहिँ कुलदेवता धाःगु छु ले धकाः धायेबलय् चाहिँ झी मनूत ला थन च्वंपिं ला मखुत। पहिले सुरुंनिसें थन काठमाडौं भ्याली च्वंपिं ला मखु, पिने पिने वःपिं खः मला। तर इपिं गनं वःपिं ले सा? गनं वःपिं? अले इमिसं पहिला सुरुं मानय् यानातःपिं द्यःपिं सु ले सा? तर चाहिँ व मानय् यानातःपिं द्यःयात कुलदेवता, कुलंनिसें मानय् याना वइच्वंगु द्यः धकाः। अय् जुयाः चाहिँ अप्वःसिया गुलिगुलिसिया मनूतय् चाहिँ बज्राचार्य शाक्यतय् बाहेक मेमेपिनि कुलदेवताया मूर्ति दइ मखु खास। अले ख्यलय् ख्यलय् चाहिँ ल्वहंयागु चाहिँ व खालि खालियागु पति तोरण थें दय्काः खालि खालि यानादी, अन मूर्ति दइ मखु का। इमिसं मस्यू कि इमि गनं कुलं वःपिं धइगु मसियाः उकी प्रतीक रूपं दय्कातल इमिसं, मखु ला। दय्कातःगु जुल धाःसा झी बज्राचार्य शाक्यपिनि अप्वः यानाः चाहिँ इपिं गनं वः धायेबलय् अप्वः यानाः चाहिँ झीपिं चाहिँ अन सक्वं वःगु, गुँ बहानं वःपिं। तर चाहिँ अप्वःसियां चाहिँ सक्वय् च्वंम्ह, अन चिबाद्यः दु, सक्वय्। झीत स्वयम्भू धकाः धाइ, अन सिंहं तग्वःगु चिबाद्यः छगू दु का। सक्वय्, सक्व वज्रयोगिनी नापं व देगलय् दुने, व गुँ बहाः धकाः धाइ, गुँ विहार धकाः धाइ। झी अभिलेखय् नं उल्लेख जुयाच्वन। अप्वः अन वःपिं झीपिं जुयाच्वन दु। अय् अप्वःसिया चाहिँ कुलदेवता चाहिँ अन जुयाच्वंगु दु का। देगुद्यः, अले अन पुजा वनी। अले गुलिम्हस्यां स्वयम्भू याइच्वन। स्वयम्भू नं स्वयम्भू ज्योतिरूपय् न्हापांनिसें दुगु जुल। झी थ्व काठमाडौं उपत्यकाय् लः पिछ्वये धुंकाःनिसें स्वयम्भू ज्योति उत्पन्न जुयाः प्रादुर्भाव जूगु जुल। अले अन च्वंपिं गुम्हस्यां रत्नसम्भव तथागत, गुम्हस्यां अमिताभ, गुम्हस्यां अक्षोभ्य, गुम्हस्यां अमोघसिद्धि, इमित कुलदेवता यानाः चाहिँ तयातःगु दु। आः जिमि चाहिँ सिकःमू बाःपिनि कुलदेवता, सिकःमू बाः फुक्कं मखु। जिमि क्वःपिनि स्वयम्भू रत्नसम्भव तथागत बुद्ध का। दक्षिणपाखे च्वंम्ह। हानं सिकःमू बाःपिनि गुलिस्यां पश्चिमपाखे स्वयाच्वंम्ह पति अमिताभ तथागत नं कुलदेवता दु का। झीसं पहिलांनिसें मानय् याना वइच्वंगु पति जुल व। अय् जुयाः चाहिँ उइत कुलदेवता जुल। अले आः मेगु चाहिँ दइ, बहालय् बहालय् दु क्वापाःद्यः दइ, व चाहिँ कोष्ठपाल देवता जुल का। व विहारयाम्ह मुख्य द्यः व जुल का। मला। अले प्रव्रजित जुइत स्वयेमाल, पिने वनाः सँ खाये धुंकाः, अले व क्वापाःद्यःथाय् दुने दुहां वनेमाः। विहारयाम्ह कुलपुत्र व नं प्रव्रजित जुइ धुंकूम्हसित जक व विहारय् च्वंम्ह मुख्य द्यःथाय् चाहिँ प्रवेश यायेत अनुमति दइ का। अले मेपिन्त दइ मखु का। मेम्ह विहारय् मेथाय् प्रव्रजित जूम्ह जूसां व विहारय् चाहिँ उइत दुछ्वये दुहां वनेगु अनुमति दइ मखु का। बरु सी धइगु छु ला प्रव्रजित जुइ, प्रव्रजित जुइ धइगु चाहिँ जि नियमय् च्वने, शीलय् च्वने धकाः जूगु च्वंगु खः। व जुइत चाहिँ सुयागु न्ह्यःने जुइमाल धाःसा कि बुद्धयागु न्ह्यःने जुइमाल हला। आः बुद्ध धइम्ह ला मदये धुंकल। मरु जूगु कारणं छु, बुद्ध मरु जुयाः छु, बुद्धया प्रतीक रूपं जूगु क्वापाःद्यः दइच्वंगु खः। क्वापाःद्यःया न्ह्यःने जुइमाल। अले क्वापाःद्यः दुने दुहां वनाः चाहिँ क्वापाःद्यःयात पुजा वंगु जुल, भिक्षु जुइ धुंकाः। मखु, हानं गन गन चाहिँ क्वापाःद्यः दुहां मवंसे चिबालय् जक नं बरु छुइगु दु का, मखु ला। धइगु मतलब उइत आः झी अन्तर्जातीय हिसाबं चाहिँ छिमि अन्तर्जातीय दुने दुछ्वये मखु धकाः चाहिँ न्हू न्हापा न्हापा ला अज्याःगु चलन मरु जुइ। लिपा वयात जातीय अछिं जुइ धुंकाः चाहिँ आः इमित चाहिँ दुमछ्वःबलय् इमिसं पिने च्वंगु चिबालय् जक बरु छुल, चिबाद्यःयात पुजा धइगु चाहिँ बरु छुइत कम्ति नि चिबाद्यः छगू नि माः का। कि विहारय् माल, मखु ला। विहार मरुसा चिबाद्यः जूसां चिबाद्यः न्ह्यःने चाहिँ च्वनाः चाहिँ व प्रव्रजित जुइमाः। भगवान बुद्धया समयलय् मिसापिं नं भिक्षुणी जूपिं दु, हे दु। भगवान बुद्धं हे, भगवान बुद्धया थः मां प्रजापतियात भिक्षुणी याना बिज्यात, मखु ला। दकलय् पहिला प्रजापति भिक्षुणी याना बिज्यात। अले प्रजापतिं चाहिँ मेपिं चाहिँ मिसापिन्त चाहिँ भिक्षुणी यानाः भिक्षुणी संघ दय्कल। हला। दय्कल। आः थौंया परम्परा चले जुया वइच्वन। लिपा वयाः छगू समयलय् व त्वाःदय् वन। तर मिस्त प्रव्रजित जुइगु चलन घटे जुजुं वन। हिन्दू धर्मया प्रभाव बढे जुजुं वल। विभिन्न समयलय् विभिन्न मुस्लिम आक्रमण, शंकराचार्यया आक्रमण, शंकराचार्यया प्रवेश आदि इत्यादि, जयस्थिति मल्लया वर्ण व्यवस्था आदि इत्यादि यानाः चाहिँ मिसात प्रव्रजित जुइगु चाहिँ चलन तन वन। तर नेपालय् दुगु चाहिँ प्रमाणित चाहिँ दुगु छु धाःसा येँ, यल, ख्वपय् थाय् थासय् शिलालेखत प्राप्त जूगु दु। उके बकाइदा नकसां चाहिँ भिक्षुणी संघ धयागु चाहिँ खँ चाहिँ अन उल्लेख जुयाच्वंगु दु। धायेबलय् भिक्षुणी संघ दु जुयाच्वन, मिसापिं नं प्रव्रजित जू जुयाच्वन नाप नाप। व हे त्वालं च्वं आः चाहिँ झीसं चाहिँ झी नेपाःमि फुक्कं मिले जुयाः धायेमाल। लुम्बिनी चाहिँ वज्रयान महाविहार, मला, चाहिँ जु स्थापना जुल। व वज्रयान महाविहारय् चाहिँ आः मिसापिन्त नं प्रव्रजित यायेगु चलन चाहिँ सुरु जुइगु ला अन। उकिं चाहिँ मिजंत जक मखु, मिस्तय्त नं भिक्षुणी यानाः केही मिजंतय्त प्रव्रज्या बीगु खः, बरु छुइगु खः। अथे मिसापिन्त नं प्रव्रजित यानाः अले अन विहारय् क्वापाःद्यःथाय् दुने दुहां वनाः क्वापाःद्यः पुजा यायेगु निसें कयाः चाहिँ अले मिजंपिन्सं गुलि नं क्रियाकलाप याइ खः बरु छुइबलय् अन फुक्कं यायेगु चलन। उकिं नं हानं अन वज्रयान महाविहारय् जातिगत रूपं नं मखु, जातिं नं पिहां वनाः, मतलब अन्तर्जातीय न्ह्यागु जातिपिं जूसां नं इमित नं प्रव्रजित यायेगु। अन लैंगिक, जातीय विभेदयात त्वाःल्हानाः चाहिँ व चाहिँ परम्परा सुरु जूगु दु। थूपिन्सं चाहिँ थुइत बांलाः धकाः धयाच्वंगु दुसा गुम्हं मथूपिं दु। मथूपिन्सं चाहिँ थ्व परम्परा मखु, मिस्तय्त बरु छुइ मज्यू धयागु खँ नं मनूतय्सं पिकानातःगु दु। मिजंतय्त बरु छुल धाःसा, मिस्तय्त बरु छुल धाःसा, मिजंतय्त नं 12 तयेमाल धकाः नं खँ नं उठे जुल। व धयागु 12 तयेगु छाय्, बरु छुइ धयागु छाय् धयागु चाहिँ खँ मथुयाः याःगु खः। व मसियाः जक अज्ञानताया कारणं जक याः सः पिहां वःगु खः। यदि खँ थुल धाःसा व धाःम्ह मनू हे पहिला वनाः जि नं बरु छुइ धकाः वइ थें च्वं का। थुकथं चाहिँ झीसं धायेगु खःसा थ्व बरु छुइ धयागु छगू हे, छगू झीपिं चाहिँ झी जीवनय् छकः चाहिँ प्रव्रजित जुयाः चाहिँ झीसं चाहिँ बौद्ध शिक्षा कायेगु, थः शिक्षा जक कायेगु मखु कि उइत चाहिँ अभ्यास नं यायेगु। मतलब चाहिँ बौद्ध शिक्षा कायेगु, बौद्ध धर्मया अनुसरण यायेगु धयागु हे शीलय् च्वनेगु खः, नियमय् च्वनेगु। होला। पञ्चशीलय् च्वनेगु। कम्ति नि झी गृह त्यागी, गृहस्थी च्वनीपिन्सं न्यागू शील पालन याये माः जुल। सुनां चाहिँ पञ्चशील पालन यानाः गृहस्थी च्वल, उगु जीवन न्ह्याबलें सफल हे जुइ। छाय् धाःसा वं मेपिन्त छुं हानि नोक्सानी याः जुइ मखु। अय् धयागु चाहिँ दकलय् पहिला ला वं प्राणी हिंसा याइ मखु। थ्व धायेबलय् मेपिन्त स्यायेगु, पालेगु, अन्यायं उपति मेपिन्त दायेगु, अन्याय याइ मखु। अले मेगु चाहिँ मेपिनि खुया कायेगु, मेपिनि सम्पत्ति खुया कायेगु धयागु नं बांलाःगु चिज मखु। जब खुया काइ अन चाहिँ द्वेष उत्पन्न जुइ, थःत नं बांमलाइ, मेपिन्त नं बांमलाइ जुल। खुया कायेगु जुल, अन व्यभिचार यायेगु, कर्पिनि मिस्तय्त प्रति चाहिँ मखु दृष्टिं स्वयेगु, मखु सम्बन्ध तयेगु, थन झी जीवन, कर्पिनि जीवन स्यंकेगु जुल। अले धाःथें चाहिँ फताहा खँ ल्हायेगु, थःगु हितया लागि फताहा खँ ल्हानाः मेपिन्त स्यंकेगु ज्या यायेगु, व नं चाहिँ मेपिन्त स्यंकेगु ज्या जुल। अले हाकनं मेगु चाहिँ लागू पदार्थ नयेगु। जब लागू पदार्थ नइ, अले झीके स्मृति धाःगु दइ मखु, होश हे दइ मखु, बेहोसी जुइ। अले वं छु याये ज्यू, छु याये मज्यू धयागु वं थुइ मखु। मथुलाय् वं चाहिँ प्राणी हिंसा नं याः वनी, खुया कायेगु नं याइ, व्यभिचार नं जुइ अन, अले फताहा खँ ल्हाः नं जुइ। अय्‌जुयाः चाहिँ दकलय् मुख्य चाहिँ झी स्मृतिवान जुयाः च्वनेमाल, होशय् च्वनेमाल। अय्‌जुयाः भगवान बुद्धं धाःसा न्ह्याबलें होशय् च्वँ, बेहोसी धयागु गबलें जुइ मते, स्मृतिवान जुयाः च्वँ। झीसं तुतः ब्वनीबलय्, दशबल ब्वनीबलय् सुप्रभातं प्रभा, भगवान बुद्ध धइम्ह न्ह्याबलें जागा, न्ह्याबलें चाहिँ होशियारपूर्वक च्वनी, न्ह्याबलें सुथय्, गय् झी न्ह्याबलें सुथय् ला न्ह्यः गाये धुंकाः चाहिँ एकदम जागरुक जुयाः, मन स्फूर्त जुयाः, मन स्वच्छ जुयाः च्वनी। धाःथें भगवान बुद्ध न्ह्याबलें अथे जुयाच्वनी, न्ह्याबलें सुथ जुयाच्वनी। सुप्रभातं प्रभातं। मेमेपिं द्यःपिं आदि चाहिँ विभिन्न बलशाली अथे जूसां नं इपिं न्ह्याबलें न्ह्यः वय्‌काच्वनीपिं। तर भगवान बुद्ध अन्याःम्ह मखु धयादिउ, अन्याः झीसं तुतः नं ब्वना वइच्वना दु ला। अय्‌जुयाः चाहिँ स्मृति दक्व माःगु जुयाः चाहिँ लागू पदार्थ नये मज्यू। थ्व चाहिँ झी गृहस्थी च्वनीपिन्सं नं पालन यायेमाःगु, गृह त्यागीतय्‌सं पालन यायेमाःगु। हानं मेपिं गृह त्यागीतय्‌सं हानं मेगु थप च्वंगु अष्टशील पालन यायेमाःगु। मतलब ततःजाःगु लासा द्यने मज्यू। अले हानं मतलब प्याखं हुइगु, स्वांमाः क्वखायेगु, अन्याःगु तिसा वसः पुने मज्यू, अन्याःगु जुल। अले हाकनं चाहिँ अकालय् भोजन याये मज्यू, न्ह्यालाबलय् नये मज्यू, व नं याये मज्यू। त्यो मतलब उकिं यानाः इमिगु बानी व्यवहारत स्यनी, राग द्वेष मोह बढे जुइ धकाः व नं चाहिँ वर्जित यानातःगु जुल। तर चाहिँ गृहस्थीतय्‌सं थ्व न्यागू शील नि पालन याये। अन्याःगु शीलय् च्वने अभ्यास याये धइबलय् प्रव्रजित जुइ का। अय्‌जुयाः शील संवर, प्रव्रजित जुयाः संवर कायेगु। संवर धयागु छगू खिम्ह नियम ग्रहण यायेगु। अले उइत जीवनय् लागू यायेगु, अभ्यास यायेगु। या थ्व प्रव्रज्या संवर खः। अले अज्या काये धुंकूपिं मनूत वन्दना योग्य जुइगु जुयाः चाहिँ, वन्दना याये योग्य, मान्य याये योग्य जुयाः इमित चाहिँ वन्दना याये बहःपिं जुयाः बरे धकाः धाःगु दु। वन्दना याये योग्यपिन्त बरे, बरे छुइगु, अज्याःम्ह दय्केगु धकाः चाहिँ उबलय् बरे छुइगु धकाः धयातःगु जुल। बरे छुइगु, बरे धाःगु बांमलाःगु स्वर मखु, व आलिप अपभ्रंश चाहिँ बरे धकाः धाःगु नं, तर व वन्दना याये योग्यम्ह व्यक्ति खः धकाः धाःगु जुल। अय्‌जूगुलिं हानं वन्दना याये योग्यम्ह व्यक्ति जुयाः हानं वइत आचार्य अभिषेक बियाः वइत हानं वइत चाहिँ गुरुजु दय्केगु जुल, हानं वज्राचार्य बने। यदि चाहिँ आचार्य अभिषेक मकाल धाःसा व नं बरे जक जुयाच्वनी का। अय्‌जुयाः चाहिँ थ्व झीगु चाहिँ बौद्ध परम्परा नेपालय् एकदम बांलाःगु दय्कातःगु, झी पुर्खापिन्सं दय्कातःगु परम्परा खः। थुइत चाहिँ व बुद्ध धर्मया पति चाहिँ सिद्धान्त कथं झीसं थुइत मानय् याना वनाच्वनेमाः। थुइत दुगुपति जटिलता, आः न्हापा न्हापायापिं चाहिँ झीके समय मरु, मखु ला, ई मरु, अय्‌जुयाः चाहिँ झीसं चाहिँ थुइत चाहिँ समय नं उपयुक्त समयलय्, कम समयलय् थुइत छ्यले माःगु दु। हानं थुइत झन्झट अज्याःगु नं हटे याना छ्वयेमाः झीसं, ताकि मनूतय्‌सं झ्यातु मचायेमाः। हानं उइत चाहिँ खर्चालु नं कम यायेमाः, मितव्ययिता नं अपनय् यायेमाःगु दु। हानं थ्व यानाच्वनागु चिज झी चाहिँ थ्व विज्ञान सम्मत जू कि मजू, विज्ञान नाप मिले जू कि मजू, थ्व खालि अन्धविश्वास खः ला? व नं झीसं बिचाः यायेमाः। यदि अन्धविश्वास खःसा वया खँत झीसं त्वःता छ्वयेमाः। विज्ञान नाप मिले जुइमाः थ्व। भगवान बुद्धया सिद्धान्त धयागु हे विज्ञान नाप सहमत जू, मखु ला। अय्‌जुयाः ला संसारय् गुलि नं धर्म मध्ये विज्ञान नाप सम्बन्ध जू, विज्ञानया अनुसार दुगुपति धर्म दुसा बुद्ध धर्म जक हे खः धकाः चाहिँ तःधंपिं वैज्ञानिकतय्‌सं नं धयातःगु दु, मखु ला। अय्‌जुयाः चाहिँ थ्व विज्ञान सम्मत नं जुइमाल। यदि बिचय् बाचय् वःगु थ्व विसंगति त अज्याःगु दुसा उइत हटे याना छ्वयेमाल। बिचय् बिचय् विभिन्न उं थुं विसंगति त दुहां वइ नि। दुहां वइच्वंगु नं दु, प्यपुना च्वंगु दु, बांमलाःगु केही झीगु शरीरय् खिति धाइ, फोहर थाइ धाइ। व फोहरयात ला धमाधम अथें तल धाःसा ला, थाः वःगु खः, न्हापांनिसें थानाच्वंगु थुइत थाय्‌का तयेमाः धकाः तल धाःसा ला, झीगु शरीर ला फोहर जुयावनी। अय्‌जुयाः व खितित म्वःल्हु याः, गय् मदय्‌के खः। अथे चाहिँ थुकिया विकृति विसंगति यदि थुके दुहां वइच्वंगु दु धाःसा, उके चाहिँ समयलय् झीसं चाहिँ हटे याना छ्वयेमाः थुइत। थौं जिं आः थ्व बरे छुइगु सम्बन्धी, प्रव्रज्या ग्रहण सम्बन्धी थःम्हं स्यूगु कथं, थःम्हं अध्ययन यानातयागु कथं, थ्व बौद्ध धर्म सिद्धान्त कथं चाहिँ कनागु जुल। थुके यक्व मचाः मगाः नं दयेफु। आः स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं चाहिँ थुके अज्याःगु मचाः मगाः दुगु जूसा चाहिँ धयाबिज्याःसां, धयादीसां नं यक्व बांलाइ। छाय्‌धाःसा थ्व अनुसन्धान विषय धइगु गबलें सिधइगु चिज नं मखु। थुके झीसं सत्य तथ्यत झीसं न्ह्यःने हयेमाःगु दु। ताकि चाहिँ थुके चाहिँ झी समाजयात चाहिँ बांलाःगु खःगु दिशाय् यंकाः चाहिँ थुइत चाहिँ बौद्ध धर्मया सिद्धान्त कथं, मखु ला, सर्वप्रकारं जगतो हिताय, न्ह्यागु किसिमं नं जगत हित ल्हायेगु, अले चाहिँ अथे चाहिँ बुद्धो भवेम जगतो हिताय, जगत हितया लागि बुद्ध जुइ धइगु चाहिँ सिद्धान्तयात चाहिँ अनुसरण यायेगु किसिमं चाहिँ झीगु थ्व, झीगु समाज वनेमाः धइगु चाहिँ जिं ताय्‌का। थुलि धयाः छलपोलपिं छिकपिं सकसितं यक्व यक्व सुभाय् बिसें थौंयात बिदा जुइ। सुभाय्। ज्वजलपा स्वकुमि पासापिं, जिगु थ्व च्यानल नवीन शाक्य पोडकास्टत युट्युबय् वनाः सब्स्क्राइब यानादिसँ। सुभाय्।